हमारे गायक मंडळ वेळेरो बंधन छ। जे फोटेदार जे बेठे छ, वो भी शांत सांभळो। आजेरो निमित्त आपण सेन मालूम छ। नगर निवासी हमारे स्वर्गीय लक्ष्मण रामसिंग जाधव, बोलता बोलता ये बापून आज 13 दन वेगे आणि वो 13 दनेरो आज आता जर हम यादी सांभळे 13 महाराज आमेले छ। 13 दनेरो कार्यक्रम म्हणजे 13 महाराज आमेले छ, भाग्यवान छ। संत केला गे, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। वा। कारण काहीतरी भाग्य लेन आहे बापू छ। हाव। ओ बापूरे तीन सुपुत्र। वा। आणि बेटी कोण किता म्हणून, बेटी किती छ? हा। पाच बेटी। वा, मोठो। एक असो मोठो परिवार माईती आपण बापू चले गो। जर संत केला गे, आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने चढ़ बैठे सिंहासन, कितने पहने जंजीर। ये जगेर पाटी पर कोई लार रेवाळो छेनी। हा। जे वस्तु बणा छ, हा। टेलर, हाव। जे वस्तु बणा छ, एक नाश वछ। वा, वा। आपण मालूम छ, जन हमारे अवल माऊली केला गे मारा अंगेरे। ये पाच वस्तु बण मेली छ। वा। आणि पाच वस्तु लय वेजारो छ। जन संत केला गे, अनंत युगाचा अतीत मन थोर पवन सुत, जोडी शिवली सप्त धातूत अनुहात वाजे पुंगी बाबा योगी। पण ई 3.5 हातेर जे पुंगी छ, हा। ई बदलारो छ प्रत्येक मनख्या। जसो कपडा बदलावतो उसे प्रमाण ई शरीर बदलावच। पण जो अनंत काळ जो फरतो चलारो, जो नाश भी वेनी आणि वर उगम भी छेनी। वा। जे आपण जेन विचार मांडे छा, अनंत काळती चलारो छ, वर उगम भी छेनी, वर नाश भी वाळो छेनी, फक्त आकार आकार छ आणि आकारेरो बदल छ, बदला। जर संत केला गे, गिरी मगर फुटी नाही तुकडे होय चार। वा। कारण ई ज मनख्या हनु बदलातो चलारो छ, पण येरे माईती, पण ई चार खानी भोगताणी, हा, तीन खानी भोगताणी, चौथे खानी प्रवेश करमेलो छ। वा, वा। कोनी काई? हा। पद भोग भूमिका भोगून आयोची, कर्म भूमिका तू जन्म लिधोची। पद भोग भूमिका भोगताणी, ए कर्म भूमिका मा जन्म लेमेलो छ। जर संत केला गे, करा रे बापानो साधन हरीचे, जने करणीचे करू नका। पद केले कर्म तेच भोगावे, उपजले मेले ते। कारण जसे जसे आपण कर्म कर्या, हा। तसे छ, कदन आपण लाईटेरे मुंडाक टेलर, हा। 10-5 मिनिटे मा आपण काही बोलाले छा, तरी, हा। यासी सादर व्हावे देव ठेवले तैसे राहिले। वा। हमारे जागोजागी रहे हमारे आदरणीय पदम महाराज, हमारे भीमराव महाराज, हमारे प्रेम महाराज, असे बडे हाते सुंदर असे विचार देवाळे आता गायक लोक आमेले छ। तो सेवेन आपण सहकार्याची कार्य घडान लाया। आज हमारे नगरीरे नायक कारभारी पुरुष पुढारी इंदुर नतमस्तक जोडतो कार्यक्रम सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सब संतन की जय। बड़ी लगन से आए हैं इस दुनिया में, दुनिया में। वाह, वाह, वाह। बड़ी लगन से आए हैं इस दुनिया में, गाएंगे हरि नाम। आहा। तुम महापंडित बैठे, उसे करता है प्रणाम। प्यारे साधना हो, बड़ी लगन से आए हैं इस दुनिया में। ई दुनिया में काहीतरी लगन लगान आये छा। वाह। बडे भाग्यती आपण आये छा। हा। अंत काळी जो तम हमारे विचार छ, जर साधु संतेरे विचार लेताणी, ये संसार बंदी माईती आपण पार जाय सारू। संत केला गे, बहु बंधन से बंध कराया, एक बिचारा जीव। वाह। ए बापुलार एक बंधन छेनी। हा। हम बेटे मान माय बाप, आपल्याला एकच बंधन छेनी, असे हजार बंधन छ, ते हजार बंधन छुटे रे जागे पामे जागे पर। आमेन। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम नमो सेवा तारी। ओम नमो सेवा भाया, ओम नमो जियादा, वेद प्रतिपाद्या, जे जे सो सो आत्मा रूपा, देवा तूच गणेशु, सकल मती प्रकाशु, मने नित्य दासु अवधारी तोजी। 11 सूत्रधारी, सूत्रधारी बाहुली नाचे सगळे। तमाम बेटे मार बाप, पुरे बाहुली छा, बाहुली छा। जर संत केला गे, पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा। हा। हे पांडुरंग परमात्मा हाते माई धागा छ, आणि आपण पतंग छा, पतंग छा। पण पतंग उडगो, आज बोलता बोलता 13 दन वेगे, हा। पतंग कुणसे दिशान ग्यो, कत पडो छ, हाती होटो आन केलागे कोनी केलागे? कोनी। तर हमारे आदरणीय हमारे रमेश भाऊ अमरसिंग राठोड, ते हमारे जुने मित्र आणि दुसरं म्हणजे हमारो नातेम छ और म काका लागू छू। हा, हा। हमार मुळे माई तो हमारे रमेश भाऊ समोर सुद्धा एक ईश्वरारी भेटी छ, भेटी बद्दल धन्यवाद छ। वामन मुळे माई तोय भजन्या छ। हा। मार झिलकरी छेनी, पण आज झिलकरीरो विषय पुन्हा देने। वा, वा। वा, वा, हमारे टेलर साहेबेन म धन्य समजू। हा। हा, मज पामरासी काय थोरपण, पायीच वान पायी परी। म काई उत्तर देवाळो छू, एक नानकेसो बालक छू। हा। कोनी काई? जसो पोस्टमन तर पोस्टमन छ, उ पोस्टमन जको ऑफिसे माईती पत्र लाव छ, गामोगाम भेट छ। ओसे प्रमाणे एक पोस्टमन छू, आणि पोस्टमन प्रमाणे तमार मुंडा गई पत्र वाटप करेवाळो छू करे। वा। तर हमारे आदरणीय हमारे सोन सिंग महाराज, इंदूर सामू सुद्धा, हा, 11 तारीख भेटी यायचे, भेटी बद्दल धन्यवाद। ओसे हमारे प्रभु, हमारे बाणस, इंदूर सामू सुद्धा एक सुधार भेटी यायचं, भेटी बद्दल धन्यवाद। चालू सुरुवात छ, कारण आंग लाईट छ, सिग्नल धाक लागटेल, धावते वेळे माई कार्यक्रम लेला, कार्यक्रम। संतेर विचार, संतेर विचार। साधू संत के लागे बाबा, हा। पाण्या आधी बांधावे पाळ, मरणा आधी जिंकावे। पदे जगेर काठी तो कोई लारेवाळो छेनी, जो प्रत्येक वस्तू जे जन्माळ छ, जे वस्तू जन्माळ छ, और एक नाश वेवाळो छ, नाश। संतेर विचार, संतेर विचार। मारे अंग सावध वे जाऊ। ए वा भाई वा भाई वा। मारे अंग सावध वे जाऊ। मारे अंग सावध वे जाऊ। हमारे प्रताप महाराज आंध्रवाडी तांडा है, हमारे प्रेमी समूह सुद्धा 11 पर भेटी छ। संत के बाबा, हा, मनुष्य होना मुश्किल है, साध कासे होय। एक बार साध ने करनी करे तो साध का साहेब होय, साहेब। पद साहेब रे साहेब आपण, हा, पद परेशान होतुन पडिय, कष्ट होतुन पडिय, तर उनका सावधान, सावधान। प्रत्येक मुंग्या मरेवाळो छ। टेलर, हा। प्रत्येक मुंग्या देखो, चार वाते, चार वाते छ तिकडं। वा, वा। हा, जसं आपण बापू चलेगो। हा। बापू चलेगो, जना सारी सगासेण जमा वेगे। हा। सगासेण जमा वेगे। हा। स्वतः पत्नी दरवाजा ताणी साथीदार तिकडं। वा, वा। स्वतः पत्नी दरवाजा साथीदार छ। हा। तर हमा जो जनता छ, आम जनता आवाळ छ, उ मशान भूमी ताणी जावाळ छ। हा। आणि स्वतःरो पेटेरो बेटा, हा, अग्निदाह देवाळो छ। वा, वा, वा। फक्त वरे सोबते मलार काई रच? हा। काई रच? फक्त वरे सोबते मलार कर्म रच, कर्म। रे। अरे, तीन वाते लारेवाळी छ, हा। अंग। वाचो छो, आपण कर्म करन केरे छा। हा। केले कर्म तेच भोगाले, उपजले मनी असे किती। पछ जे जे कर्म करेच, वो कर्मेर आधारित मनक्यान जन्म मळच, जन्म। हमारे आदरणीय ये नगर निवासी हमारे धनराज महाराज इंदूर साम सुद्धा 11 रुपया भेटी आय छ। ओसे हमारे प्रेमी विठ्ठल महाराज आदरावाडी इंदूर साम सुद्धा 21 हजार भेटी आय छ। ओसे हमारे धनराज महाराज, डबल डबल धनराज महाराज छ। हा, कदे हमारे महाराज साम सुद्धा 11 रुपया भेटी आय छ। ओसे हमारे भीमराव किरू चव्हाण, ये हमारे प्रेमी साम सुद्धा 21 हजार भेटी आय छ। और ये सब हमारे, हा, धनसिंग बालू राठोड, ये हमारे बापूरे जमाई कोण काय? ये हमारे बापूरे जमाई साम सुद्धा 21 हजार भेटी आय छ। भेटी बद्दल धन्यवाद। चालू सुरुवातीला। हा। संत काय, मानवेरी उत्तम योनी। हा। हा, जन्म मळो भाग्येती। ई जन्म भाग्येती मळमेलो छ। हा। तो काग हाते टाळी, जसो कागला हाते मध्ये टाळी लागा, अवश्य प्रमाणे पण करो जन्म छ। कदाचित सावधान वेदे, सावधान। अनंत काळेती फरत आरोची, बद्ध कर्मेन सोबतेम लायोची। वा। प्रत्येक म्हणजे बद्ध तर बद्ध छा। हा। केलं? हाव। बद्ध तर जन्म म्हण जन्म। हा, कदे हमारे आदरणीय, हमारे हरिभक्त पारायण पदम महाराज, हा, हृदय मध्ये प्रेम देवाळे हमारे, ये हमारे महाराज सामू सुद्धा 21 हजार भेटी आय छ, भेटी बद्दल धन्यवाद छ। अनंत काळेती तू फरतो चलारो छी आणि बद्ध कर्मेन सोबतेम लारे छा। पछ जर हमारे प्रताप महाराज के लागे, कोणी काही असे सुंदर असे विचार मारे। हा। कच्ची आणि पक्की, वा। कच्ची आणि पक्की। पछ ई तो आता नासेवाळो छ, नासेवाळो छ। पण ओरे सोबती माई पक्की रे जावो, पक्की। संत ई के लागे, नाही कच्ची से, नाही पक्की से। जर कच्ची पक्की आता बात वेनी, जर तो जागा वन लाभेनी, जागा वन लाभेनी। संत के लागे बाबा, हा। जया जन्म मुक्त हता ना कोय, छठी हो जगह तुम्हारी, तुम कहाँ चले बिगोय। ए भैया, जे आपण जागा हेती, हाव जागा भुलागी छ, तर 84 रो फेरो पडगो, फेरो। तर हमारे बापुरे मोठे चिरंजीव रोहिदास भाऊ जाधव, ते हमारे बापुरे मोठे बेटा, इंदूर सामू सुद्धा 21 हजार भेटी आय छ। हा। राज कोणी, ते नामदेव राय काय लागो। हा।